শুনুন সূর্য নারায়ণের এক অতি শক্তিশালী মন্ত্র। ভক্তগণ, আপনার জীবন কি নানা রোগ সুখে জর্জরিত? আর্থিক উন্নতি ধরা দিচ্ছে না, এমনকি শত্রু ভয়ে আপনি ভীত থাকেন? তাহলে সূর্য নারায়ণের এই মন্ত্রটি আপনার জন্যই প্রযোজ্য। ভক্তগণ, সূর্যদেব যেমন আলো প্রদান করে বিশ্বকে আলোকিত করেন, তেমনি তার আশীর্বাদ বা কৃপা পেলে ভক্তের জীবনও আলোকিত হয়ে ওঠে। তাই সূর্যদেবের কৃপা পেতে প্রতিদিন ঘুম থেকে উঠেই তাকে প্রণাম করা উচিত এই মন্ত্রের মাধ্যমে। এমনকি স্নান সেরে শুদ্ধ বস্ত্র পরিধান করে এক লোটা জল অর্ঘ্য হিসেবে প্রদান করলেই সূর্যদেব অতি প্রসন্ন হন এবং ভক্তের জীবনে সুখ সমৃদ্ধি প্রদান করে থাকেন। ভক্তগণ, জীবন থেকে সমস্ত প্রকার নেগেটিভিটির শক্তি কমাতে চলুন এই মন্ত্রটি আমরা ভক্তি ভরে এই ভিডিও এর মাধ্যমে 108 বার শ্রবণ করি এবং কমেন্ট বক্সে ওম সূর্যায় নমঃ লিখে আমাদের মনের ভক্তি জ্ঞাপন করি। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম।
काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं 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 काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं
प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं
काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्।